मान्छे ना नहीं हो कोदायर छूट गेले सर तो ऐसा सब काम उनपे करती है जो जल्दी ये पर ओ भैया हो हम नहीं जब हमार डर है चाहिए एकरा भेजे एकरा भेजा का नहीं के जो सूरज जल्दी जो जल्दी जो जल्दी जल्दी आला के अभी तक नहीं ले रहे जो तो सुजू नहीं नहीं हमने जब जो ना साथ में जल्दी डर हमने जब जो अब हमने जब भैया भैया हो भैया हो भैया हो हो बाबू हो बाबू बाबू रात के नहीं मार लिया है वो जो भूत बन गए तीनों भाई के मार दल का हो चलो सबका काम एकरे वजह से भरल छ चल एकरो मारिए दे चल एकरो मारिए दे चल चल एकरो मारिए दे चल होते लगे चल एकरा होते चल एकरा मार देबे आ एकरा छोड़बे नहीं मार देबे यत्ते हेलिए गार ले यत्ते हेली गार ने हां यार तू अपना आस्ती के बोला चुप चुप जल्दी बोला जल्दी बोला धोखेबाज तू हमरा मरवा दे ले हमरा में कौन कसूर चले बउला नहीं तोरा मन के शांति भगलो ने हम कथि कर लेबे तोरा मन के शांति भगलो ने हम कथि कर लेबे हमरा में कोनो कसूर है कि हम आ से जब बात करे छली तो बाबू देख लेलके हमर भैया और के तो मारे देली लेकिन हमरा बड़का भैया और बाबू के तो छोड़ दी कम हम केकरो नहीं छोड़बो तू हमरा साथ गद्दारी करी सब हमरा साथ मिल के गद्दारी करको हमरा मरवा देल को कौन कसूर रहो हमर बोल तोरा से प्यार करियो यह कसूर रहो ने इस जन्म में तो नहीं मिले लेकिन हम अगला जन्म में के पक्का घर वाली बनबे करब चल ठीक छै तू कहै छी तो हम दुनू टा के छोड़ दे छियो लेकिन ओइ दिन से ककरो साथ ना भेले तो सबसे पहले हम एगो पूरा दुनिया नष्ट कर देबो तू हमर पावर अखन देखने नहीं छी तोरा खातिर हम तोरा भाई के तोरा बाप के छोड़ रहल छियो लेकिन ओइ दिन से हम गलती नहीं होबाक चाही जाई छियो चल गेले उठा ना बाबू बाबू उठो चल गेले